कयो मूंखे त लाड़काणो शिकारपुर सखर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बि कोहीड़े जो राज बरक़रार आहे। तफ़सील मालूम कयूं था नओं देरो मां टाइम न्यूज़ जे रिपोर्टर नूर मोहम्मद सूबनूर खां। नूर मोहम्मद, आगाह कजो, लाड़काणो सखर हाईवे ते ट्रैफ़िक जी छा सूरत हाल आहे हिन कोहीड़े सबबि? बिल्कुल बरसात खां पोइ नवंदपुर ऐं भरपासे जे इलाइक़नि में शदीद कोहीड़े जो राज बरक़रार आहे। हदे निगाह घटिजी वई आहे। कोहीड़े सबबि रोड तां आम ट्रैफ़िक रोज़ानो जे बुनियाद खां तमामु घटि थी वई आहे। रतो देरो, लाड़काणो, नओं देरो, मदेजीअ तरफ़ वेंदड़ जेका ट्रैफ़िक आहे उहा ड्राइवरनि गाॾियूं पंहिंजूं बंदि करे बीहारे छॾियूं आहिनि, जंहिं करे मुसाफ़िरनि खे तमामु घणियूं मुश्किलातूं पेश अची रहियूं आहिनि। जॾहिं त धुंध सबबि कंहिं बि वणंदड़ वाक़े खां बचण लाइ ट्रांसपोर्टरनि जेके गाॾियूं कुझु हलनि थियूं रोडनि ते उहे लाइट जो इस्तेमालु करे रहिया आहिनि, जंहिं सबबि शदीद धुंध सबबि ज़िंदगी आम मखलूस थी वई आहे ऐं कारवां सख़्तु मुतासिर थियण करे माण्हू घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। जी, महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ नूर मोहम्मद।